भैया हो अपना भैया बहिनी जन भूलैया 2 रुपया हो 2 रुपया 2 रुपया हो 2 रुपया राखी बनाई दी हो 2 रुपया हो मुका मराई ली हो 2 रुपया तिलक सटाई ली हो 2 रुपया अरे बदनवा ऊपर भए तना गोल नीचवा कोइसन होई तो बदनवा ऊपर भए तना गोल नीचवा कोइसन होई तो ला यार की आके 4-5 दिन से ये जे डोरा डले बारू भाई खाता के पैसा है कर पे गा रे कर पे के मिठाई के 150 रुपए किलो 150 रुपए के मिठाई खिया के 5 रुपए के लाठी बांध के 1000 नंबरी तो तर हो छे तो ई तब ना कहल दला देहल आज बहिन के अरे चिपुरा मौगा राखी तू से ना बनवाल दला हो यार हक बा भाई से तो राखी से मतलब राख पैसा वापस का मतलब का हमर भैया इतना लायक नहीं कि हमरा के पैसा ना दे सके ना तो 1000 पैसे रुपया खाती आलू मरवावे जे राखी बना निकाल से आज तो दादा ओथे ना माल दला हां सोचले खाबो राखी बानी मिठाई के अपन घरे जाए इछले लालची बिया यार बाप भाई तो अइबे ना करते तू का सिक्का दे दे दूगो सिक्का दे दे दूगो सिक्का दे दाय दला नि दियो दयो था तो हमारा कॉल पे देबेले कॉल पे तो कना देनी अलग महीना दब करू तब बात बीड़ा बगत थाले रुकी ने पैसा पैसा मार दिया वादा ठीक ना फुजले या पर कस ले ली डराम में अपन कस ले अरे दान में ना को तारा न कस तारा न कस तो बता ना कमला करे दा ना कमला अरे तू अपने पैसा रुपए के बात करता तू थनु हत का हो मैं का ती नहीं का कोनो ना तो नहीं के मैं का बंद खोल है खोल काहे की खोल दी हैं आई पैसे खाती मरवावे बनवावे आए वो तो पंपा निकल के हम बांध देबो पंपा में हम राखी बांध दे ई धागा सिर्फ बहिने बांध सकेले मेहरानू ना बांध के हम कहले आता ताने नाम कातना का पथिया और परिथम के बात हाथे बिया बोली अरे काला हो ये काला दो हम तोर नयले दे आई तोर दादी मोर तोरा कहत रहे कि राखी बाने मत जो फिर भी ते राखी बाने गइली सा का करी हमर भैया ए कहीं हवा अपन भाई के कलाई पे गाम ही पानी जो राखी बांध सकीना नहीं तो हमर भैया के हाथ सोना रह जाए ते अपना भैया के घर ओ जो को बोला सकत रहिस न हैं जानते इसकी क्वेश्चन ही है पागल बौरा भी गइली सा कहां खिसिया कहां हम लोगन जाता नहीं जा का करी जा वो जे जाके पिटाई जा हैं हम राखी बांधने के पूछे तैयारी कर दे के बांध ले राखी दे हम आवत तनी अपने बुचिया से पूछ ला कितना मरले बाड़ी सा भैया हमारे के 1000 रुपया जाई हमारे हाथ में थमैले में भौजी लेके हंस मर लिया पलर गइल सवातिया हमर लड़की के मरला से हम घरवा नार में तब पाऊं ना तो छू दे तो चमड़िया खींच लेही भाग हमनी के अब ना जेम जा हमनी के अब जाते हैं जा ए पाऊं देखी ऐसे नाराज होकर अपन ससुराल से ना जा तब जिए त न तबे तक मर जाए तो कोई ना पूछी नहीं कि हमें कि जकर राखी बनवावे कोई बनवा लिया के देखी आज के दिन के का कोई कि रक्षा बंधन के दिन मार के खदेल देली भौजी हम बान न अच्छा किसानवा बान उना कुछ बोला सा गया त लोग त उ तो और भेड़ुआ बाड़न उ तो और भेड़ुआ बाड़न ऐसे चली पाऊं ऐसे मत कहे ए सुना अपन भाई के राखी बांध आ भैंस खुला के लेके आके अपन खुटा हमार कतना दूर थे रहलिए लाठी बात तोर बहन तो बड़ी गंभीर रे हम टाइट मारवल बानी अपन भाई के जाइम तो कुछ देख न जाई भो का कहि मुहा बल दादी बता बगलवा चलता उनकर मारो के बियाज यहां 4 कोना भी न चले हैं अरे नतिया मौगा रे पाहुन लेखा आदमी कह दस कि भड़ुआ वाला कृष्णा हैं राखी बांधती तो बनवा ले जब तक जियत तबे तक ए राखी बांधले या पैसा लेवे खातिर तू कर दिया मंगनी ना भैया के हक लो हमके देले हम पैसा तो मरवा खातिर माई से कोई लागल रास्ता में रोते जाते भेटाइल से रे हरामजादी अरे कुत्ती पगली तू कुत्ती मार दे आवा मारा ले थुन बात थुन एक कलाते हैं हम ती दूध में जाई सब संभाले के तोल दे आवत एक थथुया ली तोर माई जाए ससुरारी का कर ससुरारी राखी बांध जाता भाई के काहे तहार भाई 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 वो भैंस दे बहे कहले बा तहार भाई के दिल में भैंस दे के हमार लड़का 1000 रुपया लाठी बांध ले बिया रे बंधनवा ने खाली बस रुचल बिया नेग ना प्यार दुलार चाहिए दो गालवा ना ए तो ले जा घरा में ला है बच्ची आई बैंक में निकाल के लेंगे तारने का 5000 रुपया हो देख ले लजा जी
एक तो भाई हो हाँ देख लजा जो हरामजादी कही ए के पाहुन ते एबेरा रही बकरा के चुस्ता बनवाई महाराज खा के जाई का महाराज कहतनी हां अब ले लू तो निकाल ले लू तू मरलो कैसे हो धा के नकिया के पोटवा दूह ले जनलू भावा हो तो भावा नियर देख कितना हरामजादी बिया आई का रे मौगावा कहां जाता ले ससुरारी जात नहीं हां जाए भाई के राखी बने हैं अपना भाई के राखी बने को तो भाई के बोला के चल जा हमर भाई ना जाई अरे हां काई बम्मा ना ना अरे हर बांध के आ जा जी हमू ए जे ठूस आ देखि ना ओ जा दबलात बनेला को देखि ना जाई हम ना जाई ले ले हिला ले बैठ के हिला ले लाले लाले हमार बहिन लोले भी ना लाखी खाली हां ना भाई उ भेरुवा के आए वो तो आई बनवाई हमरा बात आई है मोहब्बत रंग लाई है तेरे इश्क न मनाएंगे हम छलकाएंगे ना होश में आएंगे दम लाल परी पिक्के चल इसके लड़ाएंगे तेरे इश्क में नाचेंगे लाल परी पिक्के इश्क मनातेंगे नतिया का बेटा बिचवा में बिना लात पर पिए ना नचबे हां तो निकल पलरी भाग घर में तला ना भगत हवा पैसा लड़ुआ लेके जाता रही नहीं हार जाई पूरा तोर पैसा बकस से अरे मोबाइल है 2000 रुपया ले खांसी कमी 1000 रुपया बा तो आजन देते रहो इहो पैथा खाती मलल बिया आवाज नहीं बदल थे पाहुन बताओ बबुआ जी ते लड़की के ऐसे भगाओ तरह से के भगाओ तरह ले? आई पागल त मुआला के बाद पूछबा सरे पूछबा से तहनी के एक माई पूछत ओ सवतिया के ना मंगिया धो दे भ हल्का में मत ले ओकरा संगे रहत पुरानी गाड़ी ऐसे ने बिया रे तो बाप दादा ये सिखोले बा मटर काटी के ओ इसी गोलो का संगवा रहत रहत गाले गाले बात कुछ गलती का कर का गुल गाड़ी मंगत होनी तू तक भैया के कैसे राखी बानबो दैया घटिया भेरुआ घर में सुतल बा आइ तो तार देख ले को बाकी ना छोड़ब छिंगरा को तो चल चल चूता के नाम पर ना गइला बाचिया रोवत का बालू हम आइले बने लिए जे चल तू लेके चल बे हाँ, हाँ। चल कहां पाऊं बा चूस्ता घरे बनता मारे खातिर पलरी रुकल बा दोनों के तीन मैं चल तो साथ चल में भैया के राखी बानम भैंस मिली ओकर दूध पी के बढ़िया हो खम तब छिनरा मैं परिवार के डाहम चल तोरे आ तकले बुद्धि ना ना सही पहले सही लगा था ना कि अब चली जेबू तबे तो हार जाई पागलपंती कहाँ जाए कुछ ना कनी जाता है पानी उंडी बड़ा पियास एक जगह पानी नक पेला नक पे कौन कौन जगह के पानी न खिसम है दाते समा के चल पापा जल्दी भाई के राखी बाना अरे आइले राम राम सब दिन का जी कराई अरे अरे बाप रे आगो ने राखी बनवाए के करे से राखी थोड़े ना बनवाएल बनी बचिया के लिए आ जाएल बनी आज अब कौन है कि चुस्ता बनते है खा लेती रहो तो गोल जरूरी बा राखी तो हर साल आइबे करला जी चुस्ता ना रोज रोज आ सकेला रखिया हर साल आवेला अब बचिया बचिया रहे। के बाप के मन के बाटे लिया जाए ये सब बात है पहले चुस्ता किया एक कर बाद देखा जाए ठुस क्यों रे बाबा ये के जाई कमरा मत बबुआ और कौन सा नकेज राखी बिटिए गोल बने राखी हर साल कहे राखी हर साल कहेली सवनवा में आहा भैया भैया के रखिया अपना मनवा में राखी हर साल कहेले सवनवा में पप्पा जी चुस्ता लाल परिवार बचिया आवत है अरे जोरे जो मार जो ना पलरी पी जे तो तार होए नहीं कुछ तो अबे बोलियो हना का लेके जाते नहीं के ये जा रहा गनी कोनो के मुंह में चुस्ता ना ढुकी मोर साया में हम ढुका भैया निहारे बहिनिया के रैया कब जाके रखिया बनाई ओ भैया निहारे अरे एजाज ले जाए वाला के हूं नहीं खे सब बाटे चुस्ता के खाई